तो संगवारी हो, जय हिंद, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे आज के मोर नया व्लॉग म। तो संगवारी हो, उम्मीद करत हव तुमन सब झन बढ़िया होइहा, स्वस्थ होइहा, मस्त होइहा, अपन अपन काम बुता म व्यस्त होइहा संगवारी हो। अउ बाहर के मौसम जो हे थोड़ा खराब हो गे हे, चलथन देखथन बाहर के मौसम ला। त संगवारी हो, दोपहर के बजत हे 3, अउ तुमन देख सकत हा कतका ज़्यादा एकदम ऐसे लगत हे जानो मानो पूरा शाम हो गे हे, काबर कि पूरा बादल करे हे संगवारी हो। ये देखा, घटा छाए हे पूरा शाम, एती ले पूरा घटा आथे संगवारी हो। अउ ऐसे लगत हे कि अब पानी जो हे वो गिरनेच वाला हे टाइप से लगत हे, काबर कि अरे बाप रे, बादल घलो हा गरजत हे संगवारी हो। तुमन अगर ध्यान से सुना तो सुनाई दिही तुमन ला, है ना। अउ दिक्कत ये हो गे हे संगवारी हो कि ये जो मशीन हे अभी भी लगेच हे, है ना। अउ अगर पानी गिर गिस अउ मशीन ह बिक गिस ना, तो आराम से 10-15 हजार के खर्चा लग जाही, या पूरा बनवाए ला पड़ जाही संगवारी हो। तो एकरे कारण ना ये मशीन ला भी निकालबो, अउ ये मशीन ला निकाल के अंदर में रखबो, काबर कि बरसात के कोई भरोसा नहीं है। अगर पानी गिर गिस तो हो गे कबाड़ा। तो चला संगवारी, फिर फटाक ले एला डिस्पैच करथन, है ना, अउ एला निकाल के रखथन संगवारी हो। अच्छा, ये है, इस रूम में वेंटिलेशन है, तो फिर चेक हो जाएगा। वहाँ एक तो सुन बे, देखो, आपका वीडियो भी काट रहे हैं इधर। कहाँ पर? अच्छा, इस साइड, ऊपर भी है, हाँ। नहीं, नहीं। ये ऊपर रहेगा तो लाइट नहीं लगेगा फिर भी। क्या बना रहे हैं वीडियो? अरे बाप रे। देख के सिर ठीक से लग जाए। कहाँ निकाल के ले जा रहे हैं? पकड़ा नहीं तो हो गया ना, अब पीछे भी नहीं कर सक पा रहा हूँ। उठा लो, उठा लो। टाइल्स खराब होगा। इसमें कि इसमें दे रखा हूँ उसमें। कब लग गया ये? बड़ी बढ़िया। हो गया? इसको नहीं रहेगा, वो सब भीग गया तो कुछ नहीं है ना, कुछ नहीं होगा। तो संगवारी हो, हो चुके हे शाम अउ हम आ गे हन शुभम के मार्ट। अउ तुमन देख सकत हा ये जो व्यू हे शुभम के मार्ट के, जहाँ अभी मम्मी हा कुछु कुछु सामान लेत हे, तुमन देख सकत हा। बर्तन भाड़ा, बहुत सारा चीज, सामान वामान, आइटम रखे हे संगवारी हो। अउ ये वो जगह हे संगवारी, जहाँ छोटे से लेके बड़े बड़े आदमी घलो आथे। अनुज शर्मा जैसे बड़े बड़े कलाकार घलो मन हा इहें ले सामान खरीदथे संगवारी हो। पापा कितने टाइम तक आ रहे हैं? पापा? पापा कितने टाइम तक आएंगे? तो संगवारी हो, हो गे हे खरीदारी, अब निकलत हन हमन घर बर संगवारी हो। त संगवारी हो, हमन घर पहुंच गे हन अउ घर जाके देखथन त टिकेश्वर आए हे अपन हाथ म मेहंदी करवाए बर अउ अपन फेशियल वेशियल करवाए बर। त अभी काम चलत हे संगवारी हो टिकेश्वर के मेहंदी और फेशियल के, काबर कि कल के डेट म टिकेश्वर के सगाई हे संगवारी हो। ये लड़की है। त संगवारी हो, मेहंदी और फेशियल के काम कंप्लीट होए के बाद हमन आ गे हन एक ठन रेस्टोरेंट म, और टिकेश्वर ह हमन ला देत हे पार्टी, है ना? काबर कि भैया मेहंदी और फेशियल वेशियल होए ना, त पार्टी तो देना पड़ही सगाई के एक दिन पहले। त ये आए हन संगवारी हो रेस्टोरेंट में, पूरा खाली पड़े हे, हम ही मन बैठे हन ऐसे लगत हे। बाकी अब खाबो, ओकर बाद अपन अपन घर निकलबो। तो संगवारी हो, घर पहुंच गए हन, है ना? अउ जो है रेस्टोरेंट के खाना भी बढ़िया रहिस हे, है ना? खाए हन, ओकर बाद डायरेक्ट घर आए हन। अब सोए के तैयारी चलत हे संगवारी हो। त फिर मिलत हूँ मोर नेक्स्ट वीडियो में संगवारी हो तुमन ला। तब तक बर जय हिंद, जय जोहार संगवारी हो।